एक कति आजादी के जश्न देश भर म मनाए गइस, त उहें देश के आजाद होए 73 बछर होगे, फेर नइ बदलिस, त वो हे गांव के तस्वीर। देखथन कोरिया जिला के भरतपुर विकासखंड ले एक रिपोर्ट। जनपद पंचायत भरतपुर के घघरा राजमार्ग ले लावाहोरी जाए वाले रद्दा म आसानी ले देखे जा सकथे, जेन म बरसात के दिन म चले नइ जा सकय। ये रद्दा म सात गांव कोरमा, ढाप, कुदरा, दुलारी, खोहरा, ठरगी अउ लावाहोरी जुड़े हे। लेकिन ये गांव म रहइया ग्रामीण जन ल सड़क, पुल अउ बिजली नइ होए ले काफी परेशानी होवत हे। समस्या बरसात के दिन म ज्यादा बढ़ जावत हे, जब मुख्य रद्दा ले घघरा तक पहुंचे बर ग्रामीण जान जोखिम म डाल के नदिया पार करत हे अउ जंगल के कच्चा सड़क ले होवत कोनो तरह ले घर पहुंचथे। में तो बहुत बड़ी तकलीफ होती है। जितना बरसात में होती है उतना कभी होता नहीं और महीने में। जैसे बारिश हुआ तो बच्चों की पढ़ाई पूरी बंद हो जाती है। और जैसे कोई बीमार पड़ गया तो उसके लिए अपना जान वहीं दे देना पड़ता है। ये 12 महीने की समस्या है आप लोगों की? 12 महीने की समस्या है। आज तक कहीं कोई आप लोग आवेदन किए, किसी को बताया क्या? आवेदन तो हम देते देते थक गए, तो आवेदन देना बंद कर दिए सर। कोई सुनता नहीं है। विधायक आए, बोले कि हमको जितवाओ, हम तुम्हारा नदी पुल बनवा देंगे, बिजली पहुंचा देंगे। लेकिन आज तक ऐसा कोई विधायक नहीं तैयार हुए कि मतलब जीतने के बाद ये हमारा समस्या दूर करा दें। आपके गांव में कोई विधायक आज तक गया? नहीं गया है। चुनाव पीरियड में जाते हैं वोट लेने, हाँ। बाकी फिर जब जीत जाते हैं तो नहीं जाते हैं। कोई अधिकारी आज तक गांव में? हो गया, जाते हैं ऐसे, फिर इधर उधर अपना बता के चले जाते हैं। हाँ। और बाकी कुछ नहीं होता है। पुल? सर, इधर आगे और दो चार गांव बसे हैं। वहाँ के भी लोग यही रास्ता पार करते हैं। और 4 महीने के लिए पैक हो जाता है। बाढ़ आने के कारण रास्ता जाम हो जाता है, इसलिए हम लोग को घघरा मेन रोड में पहुँचने में बहुत दिक्कत जाता है। ये नदी इतना आप लोग जान में डाल के पार करते हो, क्यों, मजबूरी है? हाँ सर, मजबूरी है, इसीलिए पुल नहीं बन रहा है। पुल बन जाता तो हम लोग का सुविधा हो जाता है आने जाने का। क्यों नहीं बन पा रहा है पुल, कोई बताया? ये तो मैं नहीं जान रहा हूँ सर। कोई आपके गांव में कोई विधायक, मंत्री, नेता, कोई अधिकारी? आए तो थे सर, लेकिन ये नहीं बोल रहे थे कि बन जाएगा, बन जाएगा कह के बोल रहे हैं, लेकिन अभी तक तो नहीं बना पा रहे हैं। कब से बोल रहे हैं? लगभग 2-3 साल हो गए। तस्वीर म साफ देखे जा सकत हे कि गांव ल जोड़े वाले रापा नदी म पुल नइ होए ले ग्रामीण मन ल बिन पुल के नदिया पार करे ल पड़त हे। अपन छोट-छोट लइका अउ सामान ल लेके जान जोखिम म डाल के नदिया पार करत हे। दुपहिया वाहन ल भी कोनो तरह ले पार करवावत हे। अइसन बेरा म कोनो भी बड़े हादसा होए के संभावना बने रहिथे। बरसात म चिखला ले सने सड़क म चल के मुख्य मार्ग तक पहुंचे ल पड़त हे। ये सब्बो समस्या के जानकारी जिम्मेदार अधिकारी अउ जनप्रतिनिधि मन ल हे। सरकार बदल गे, विधायक बदल गे, लेकिन नइ बदल पाइस त ओ ह हे आजादी के बाद गांव के विकास के तस्वीर। कोरिया भरतपुर ले नारायण दत्त तिवारी के रिपोर्ट।